सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज से फ्रांस और चेकोस्लोवाकिया के यात्रा पर। डीआरडीओ कैलक 3 गो मिसाइल के सफल परीक्षण। कोलकाता में खोलल गेल भारत के पहिल एआई डेटा लैब। सेंसेक्स लगौलक 1695 अंक के लम्हर छलांग। टीएमसी के 19 गो बागी सांसद के हस्ताक्षर कैल पत्र सामने आयल। हापुड़ केमिकल फैक्ट्री में लगल भीषण आग। सुप्रीम कोर्ट खारिज कर देलक मीनाक्षी नटराजन के याचिका। नवादा सदर अंचल के एगो राजस्व कर्मचारी के 15,000 रुपया घूस लेत कैल गेल गिरफ्तार। अगला 90 दिन तक भारत के सभे पेट्रोल पंप से डीजल और पेट्रोल थोक भाव में न भेटाए। मसौढ़ी में स्मैक तस्कर के साथे मुठभेड़ में थानाध्यक्ष और दरोगा हो गलन घायल। बेगूसराय सड़क हादसा में एक साथे तीन गो दरोगा के हो गए मौत। एलन मस्क बनलन दुनिया के पहिल खरबपति। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप कहलन ईरान डील लेल तैयार है, तो उन्हें ईरान कहलक कि अभी कोई फैसला न लेल गेल है। अमेरिका के टेक्सास में अंधाधुंध फायरिंग कैल गेल, जेकरा में एक आदमी के मौत हो गेल तब 11 आदमी हो गलन घायल। बाद में हमलावर के पुलिस मार गिरौलक। ट्रंप सरकार कह रहा है कि ईरान के मुआवजा में कोई नगद राशि न भेटाए। नेपाल में एगो बस खाई में गिर गेल, जेकरा में 8 आदमी के है मौत के खबर। रास्ता में एम्बुलेंस खराब होवे के चलते पाकड़डीह सड़क हादसा में घायल किशोर उज्जवल के हो गए मौत। आईआईटी टॉपर शुभम से विधानसभा अध्यक्ष डॉक्टर प्रेम कुमार मिललन और दिलन ओकरा बधाई। गया में छिनतई के घटना बढ़ गलक है, सावधान रहे के जरूरत है। पूर्व विधायक यादवेंदु के भौजाई से गला के चेन छिट के बदमाश हो गलन फरार। आओ, अब कुछ खेल के समाचार। फीफा वर्ल्ड कप में दक्षिण कोरिया चेक गणराज्य के 2-1 से हरा दिलक। जापान के कप्तान वतारू एंडो विश्व कप से बाहर होते ले लेलन संन्यास। अफगानिस्तान के साथ भारत के पहिल का वनडे मैच आज। न्यूजीलैंड के विलियम्स ले लेलन संन्यास। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार के 17 जिला में मानसून पहुंच गया है। इस सभी जिला सीमावर्ती जिला है, माने मानसून समय पर आवे के है पूरा उम्मीद। चले चले, एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।